समासिताः विश्वाभूतानि अपः प्रणवापः वसुवापो अन्नमापो भगमापसम्राडाप निरादा तेजस्वाप सत्यमाप सर्वा देवतापो भगवत्सोम् अस्मिन् हृदये गङ्गादे सर्वतीर्थानावाह्यामि गङ्गे च मुने च गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जले अस्मिन् सन्नधिं कुरु भूर्भुवस्वः संघं वनदेविधं यच्छेतुलाविच्छेवेगिनी गङ्गा सरस्वती त्रैलोक्यानि तीर्थानि वासुदेवस्य सद्भ्यः सम्भ्रासाद्वर्तना विष्णुना मदकरे पूज्यश्रीमती पावमानाय विद्महे अन्नशङ्खः प्रचोदयात् शङ्खदेवताभ्यो नमः सर्वे देवानान्तप्रोच्य आत्मानन्तप्रोच्य चंद्रकोटि प्रदेकासं त्रिनेत्रं नागभूषणम् आबिङ्गलाजराजूढं रत्नमौलिविराजितं नीलग्रीवमुदाराङ्गं तारधारोपशोभितं वरधावयहस्तं च हरिणं च परस्वधं ददानं नागबलजं केयूराङ्गदमुद्रकं व्याघ्रसर्मी परिधानां रत्नसिंहासनस्थितम् आगश्च देवदेवेश मध्यलोकहितेच्छया पूजायामि विधानेन प्रसन्नसुमुखो भव अस्मिन् बिम्बे श्रीउमामहेश्वर ध्यायामि भावकेशाय नमः अम्बरेशाय नमः महेश नमः आवाहयामि ओम श्री प्राणप्रतिष्ठा महामंत्रस्य ब्रह्म विष्णु महेश्वर विषयः ऋषिजस्वामि सकल जगत सृष्टि स्थिति संहारकारिणी ज्ञानशक्ति परादेवता ओम बीजं ह्रीं शक्तिः ओम कीलकं प्राणप्रतिष्ठाभिनिमिनो कगा ओम अंगुष्ठाभ्यां नमः ह्रीं तर्जनीभ्यां नमः ओम मध्यमाभ्यां नमः ओम अनामिकाभ्यां नमः ह्रीं कनिष्ठकाभ्यां नमः ओम करदुष्टाभ्यां नमः ओम हृदयाय नमः ह्रीं शिरसे स्वाहा ओम शिखाय विषुडे ओम कवचाय हुं ह्रीं नेत्रत्राय विषुडे ओम अस्त्राय विषुडे भूर्भुवस्सुरो मिहिरन्धभा ज्ञानं नर्तोपोदीसबोधुल्लस तरुण सरोजादिमुदाकराब्जैः आसनं गोदण्डमुच्चोद्भवमणिगुणमध्यकुसं पञ्चबाणान्य विज्ञानां सरत्कबालं त्रिनेत्रविसिता बीजवक्षोरुगाढ्या देवी बालार्कवर्णा भवति जगदरि प्राणशक्ति परानघा ॐ आं ह्रीं क्रों ह्रीं ह्रीं आं हं यं रं लं वं सं शं सं हं लं चं हः हंसः सोगं सोगं हंसः अस्यां मूर्तौ जीविस्तिष्ठतु अस्यां मूर्तौ सर्वेन्द्रियाणि वाक्मनस्वत्सकृच्छ्रोत्र जिह्वाघ्राण वाक्पानिपादपयु वायुकस्थानि इहागत्य स्वस्तिं सुखं चिरं तिष्ठन्तु स्वाहा ओम असितो पुनर्वस्य चक्षुपुनः प्राणाविघ्नो देहि भोगं जगत्सेन सूर्यमिच्छन्द मनुगते मृळेन स्वस्ति आवाहितो भव स्वापितो भव सन्निहितो भव सन्निहितो भव अवकुण्डितो भव सुप्रीतो भव सुप्रसन्नो भव सुमुखो भव वरदो भव प्रसीद प्रसीद स्वामिन् सर्वजगन्नाथ यावत् पूजावसानभं यावत् त्वं प्रतिपादेन बिम्बेऽस्मिन् सन्निधिं कुरु पादासनं गुरुं प्राज्ञ निर्मलं स्वर्णनिर्मितं भूषितं विविधैरत्नैः गुरुत्वं पादकासनं उमामहेश्वराय नमः परमेश्वराय पुनः सिंहासनं समर्पयामि गङ्गादिसर्वतीर्थेभ्यः मया प्रार्थना कृतं योऽयं एतत्सभासम्भं भाष्यं प्रतिगृह्यताम् उमामहेश्वराय नमः पाद्यं समर्पयामि गन्धादेकेन पुष्पेण चन्दनेन सुगन्धिना अर्घ्यं ददान देवेश भक्तिं मे विचलां गुरु श्रीमहामहेश्वराय नमः अर्घ्यं समर्पयामि कर्पूरेश्वर सुरशीतलं विमलं जलं गङ्गायास्तु समानीतं मृगानासामनीयकं श्रीमहामहेश्वराय नमः आचमनी समर्पयामि असोशिरस्य वर्गेषु सुगर्भोषि संकर मधुभर्गं जगन्नाथ दास्ये दिव्यं महेश्वर उमामहेश्वराय नमः
अर्घ्यं समर्पयामि। आचमनीं समर्पयामि, स्नानं समर्पयामि। ओम अगात्मानं शिवात्मानं श्रीरुद्ररूपं ध्यायेत् शुक्लस्फटिकसंवासं त्रिनेत्रं पञ्चवक्त्रं गङ्गाधरं दशभुजं सर्वाभरणभूषितं नीलाग्रीवं शशाङ्काङ्गं नादयज्ञोपवीजनं व्याघ्रसर्वत्रयं सवरैन्यभवेत्पदम् अमण्डलं वत्ससूत्राणां धारिणं शूलवाणिहं जलन्धं पिङ्गलाजलसिकामित्योदगारिणं विषस्कन्धसमारूढम् उमादेकार्तदारुणम् अमृतेनावृतं शान्तं दिव्यभोगसमन्वितं दिव्यवता समायुक्तं सभासहमस्तुतं नित्यं च शाश्वतं सिद्धं ध्रुवमक्षरमूर्तिहं सर्वदीपानन्दीपानपुत्रं वैदिकस्वरूपिणम् एवं व्याप्ता विरस्वतो चतुर्दशनमारुदेत् जन्मे ब्रह्मास्थितो आदियो विष्णुस्थितो हस्तयो नरस्थितो वाको नित्यस्थितो नरेग्निस्थितो हृदये शिवस्थितो खण्डे सरस्थितो वक्रे सरस्वती स्थितो नासिकोर्वायुस्थितो नयने चत्तानि तिष्ठिता कंठे तेनो तिष्ठिता अनाडे रुद्रास्थितो मूर्त्यां दिष्टां तिष्ठन्तो शिरसि महादेवस्थितो शिखायां वामदेवस्थितो पृष्ठे पिनाकिस्थितो वरदसूरिस्थितो आस्मयो शिवलिङ्गाय तिष्ठिता सर्वतो वायुस्थितो अधो बहि सर्वो विघ्नेश्वरमाला परिवृतस्थितो सर्वेन्द्रियेषु सर्वा देवताः सान्तिष्ठन्तो मां रक्षन्तु यजमानं सर्वजना महाकुटुम्बं रक्षन्तु अग्नित्वे वासे स्थितः मा हृदयं मयि अहं मृतेः अमृतं ब्रह्मणि वायुर्मेः प्राणे स्थितः प्राणो हृदयं मयि अहं मृतेः अमृतं ब्रह्मणि सूर्यो मे सक्षस्थितः हृदयं मयि अहं मृतेः अमृतं ब्रह्मणि चन्द्रमा मे मनसि स्थितः मनो हृदयं मयि अहं मृतेः अमृतं ब्रह्मणि दिशो मे श्रोत्रे चताः श्रोत्रं हृदयं मयि अहं मृतेः अमृतं ब्रह्मणि आपो मरेतसि स्थिताः रेतो हृदयं मयि अहं मृतेः अमृतं ब्रह्मणि पृथिवी मे शरीरे स्थिता शरीरं हृदयं मयि अहं मृतेः अमृतं ब्रह्मणि ओषधि वनस्पतयो मे रोगिणि स्थिताः व्योमानि हृदयं मयि अहं मृतेः अमृतं ब्रह्मणि बलं हृदयं मयि अहं मृतेः अमृतं ब्रह्मणि ईशन्यो मे मूर्धनि स्थितः मूर्धा हृदयं मयि अहं मृतेः अमृतं ब्रह्मणि मे मन्यस्थितः हृदयं मयि अहं मृतेः अमृतं ब्रह्मणि आत्मा आत्मनि स्थितः आत्मा हृदयं मयि अहं मृतेः अमृतं ब्रह्मणि पुनर्महात्मा पुनराविरागात् पुनः प्राणः पुनरात्मनागात् ऐश्वानरो रश्मिभिः वाग्दानः अन्तःस्थगणस्य लोकाः अस्य श्रीरुद्राक्षपष्टमहामन्त्रस्य अघोर ऋषिः अनिष्टुपच्छन्दः सङ्घर्षणमूर्ति स्वरोभ्यो सर्वादित्यकर्मपरिशेषो रुद्रो देवता नमः शिवयादिभीजं शिवतरायेति शक्तिः महादेवयेति गिरहं श्रीसाम्ब सदाशिवप्रसासिद्धतेजपेज्ञो तथा ओम अग्निहोत्रात्मने अंगुष्ठाभ्यामः ओम दशमपूर्णमात्मने दक्षिणीभ्यामः ओम चातुर्मात्मने मध्यमाभ्यामः ओम निरूढविसुबन्धात्मने अनामिकाभ्यामः ओम ज्योतिषात्मने कनिष्ठकाभ्यामः ओम सर्वात्तरात्मने कलवृष्टाभ्यामः ओम अग्निहोत्रात्मने प्रियायुमः ओम दशमपूर्णमात्मने शिवते स्वाहा ओम चातुर्मात्मने शिकाय विषुडे ओम निरूढविसुबन्धात्मने कवचायुः ओम ज्योतिषात्मने नेत्रत्रादौषधे ओम सर्वात्तरात्मने त्रायुवटे भूर्भुवस्सवं विधिविक्तन्तः ध्यानम् आभाजालनमस्कारं भुवनब्रह्माण्डमादिस्फुरते योगीश्वादिविरिक्तमौली विरसत्पूर्णेन्द्रमात्रामदैः अष्टोकारितमेकमेकमनिशं रुद्रानुवादाञ्जलन्य न्याये दीप्तिकसिद्धे विमुखं रुद्रो विसिञ्चिच्युवन् ब्रह्माण्डभक्तदेहापतिकहिमरुषापासमाना विशन्तिः खण्डे कालाकभक्तगलिता शचिकला चण्डकोदन्तहस्ताः श्रीरुद्राक्षमाला प्रजतिविभवा साम्भवमूर्तिदेवाः रुद्रा श्रीरुद्रशुद्ध प्रजतिभवन प्रजक्षुसौख्यम् ॐ घनानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनाम् उपमस्तमस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पद आनसम्मन्नोदितिश्रीप्रसादनम् ॐ श्रीमहागणपतये नमः संचमे मयच्छमे प्रियञ्चमे कामच्छमे कामच्छमे भद्रञ्चमे श्रेयच्छमे वस्यच्छमे सच्छमे महच्छमे कविञ्चमे दत्ताच्छमे दत्ताच्छमे चैवच्छमे विदिच्छमे विष्णञ्चमे महच्छमे संविच्छमे यात्रञ्चमे सूच्छमे प्रसूच्छमे श्रीवञ्चमे अयच्छमे अमृतञ्चमे
पंचमे वृक्षमे नामयत्वमे दीर्घायुत्वमे दीर्घायुत्वमे अनभित्रंचमे भजंचमे सुगंचमे सैवंचमे सूखासमे सुधिगंचमे ओम शांति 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 ओम नमो भगवते रुद्राय नमस्ते रुद्रमन्यवतो तेजवे नमः नमस्ते अस्य नंदनी बाहुभ्यामवे नमः राधेषु सुतमा शिवं बभूवधेतनुः शिवासरुद्राय प्रतिशानो रुद्रमुदयः राधे रुद्र शिवा धनुरघोरा पापकाशिनी दयानक्षनुभाचन्द्रमया विशन्धाविशागतीः यामिषं गिरिचन्द्रकच्चेऽपि वत्सस्तमे शिवां गिरिकृतां गुरुमाविंसे परिसञ्जपते दिवे नमसचात्वा गिरिशाच्या वदामधि यदा नः सर्वमिज्जगदयुग्मं समनासते अद्य भोजगिरिभक्ता प्रथमो देव्याभिषगे हरिगस्य सर्वाः निजम्भजं सर्वाः त्वजाभिधान्यः असंज्ञस्ताम्राहृणवदबभ्रस्मङ्गलः ये ते माहं मित्रादिकं विच्छुसुता सरस्वतो विशाखं वेदहीमहे असद्यो सत्पदिनीनाप्रीभव्योऽपितः देनं भोगादिसंहतिसंकराज्यः देनं विश्वाभूतानि चतुष्टोमयाजिनः नमो हस्तिनीलप्रीवाय गणश्राज्याय मेरुजे अदो जिहत्स सत्त्वा भोगन्तेभ्यो परं नमः प्रमुञ्जनन्महस्वमवयोराग्निभोज्यां राक्षदेहस्यैष वपराजाततपोभः राक्षसदे सुधे विजीवतञ्जानामका शिवो न शिवनामः विद्यन्तनुपवर्धिनो विसंयो बाणभागमुद गणेशनस्येकमहामुदस्यमिशङ्करिः याते कृत्यर्मीरुत्तमवत्ते बभूवधेतनुः कयास्मान् विश्वरस्मै क्षया परिपूजा नमस्ते अस्वाभिधाय नागराज विष्णुवेः उभाभ्यां तदे नमो बाहुभ्यां तदधन्वने रस्मान् विरमत्तु विस्मयः अदो येषु लीसवारेऽस्मिन् निकेतनं नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्धकाय त्रिकालाक्षिकालाय कालाक्षिरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरण्यवागदेशेनान्ये पिशाञ्चपतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः सस्मिञ्जराय द्विषीमते पतीनां पतये नमो नमो बभ्रसाय विद्याधिनीनां पतये नमो नमो हरिकेशायोपबीजिने पुत्राणां पतये नमो नमो भवत्सरेभ्ये जगदां पतये नमो नमो रुद्राजाय जटाभिः क्षेत्राणां पतये नमो नमः शोभाजागन्त्यायवनानां पतये नमो नमो रोगिराजस्तपतये कृष्णानां पतये नमो नमो मंत्रिणे वाणिजाय पुत्राणां पतये नमो नमो ग्रन्थये वारिवस्कृताय कौशलीनां पतये नमो नमः उच्चैर्घोषाय खण्डयते पत्नीनां पतये नमो नमः कृष्णबीताय दावते सत्तनां पतये नमः नमः सर्वमानाय निर्व्याधिनाध्यायिनां पतये नमो नमः तद्वाय निषङ्गिने सेनानां पतये नमो नमो निषङ्गिने श्रीपदे तत्पराणां पतये नमो नमो वञ्चने परिपञ्चने साधूनां पतये नमो नमो निचेनवे परिचरायारण्यानां पतये नमो नमः शिवाभ्यो शिवांशभ्यो विष्णुनां पतये नमो नमः सिंहभ्यो नक्तञ्जभ्यः प्रकन्दानां पतये नमो नमो विष्णुचिरे गिरिचराज गुरुञ्जानां पतये नमो नमः शिवभ्यो तन्वाभिश्चो नमो नमः आनन्दानेभ्यो नमो नमः आदित्यभ्यो चित्रभ्यो नमो नमः श्रद्धो विद्युक्तभ्यो नमो नमः आशीलेभ्यस्तयानेभ्यो नमो नमः स्वभ्यो नागदिभ्यो नमो नमः कृष्णभ्यो नागदिभ्यो नमो नमः सवाभ्य समागदिभ्यो नमो नमः श्रेभ्यो अश्वदिभ्यो नमः नमः आध्यात्मिकेभ्यो विविधेभ्यो नमो नमः गुणाभ्यश्रुब्रह्मदेभ्यो नमो नमः कृष्णेभ्यो कृष्णपदेभ्यो नमो नमो व्रादेभ्यो व्राडपदेभ्यो नमो नमो घनेभ्यो घनपदेभ्यो नमो नमो विरूढेभ्यो विश्वरूढेभ्यो नमो नमो भद्रः सुन्दरेभ्यो नमो नमो रथेभ्यो रथेभ्यो नमो नमो तदेभ्यो रथपदेभ्यो नमो नमः सेनाभ्य सेनानिभ्यो नमो नमः क्षत्रिभ्य सन्द्रहेभ्यो नमो नमः दक्षभ्यो नमो नमः कुलालेभ्यः कर्मालेभ्यः नमो नमः विद्यक्षेभ्यो अनुशालेभ्यः नमो नमः ऋषिभ्यो जन्मकृतिभ्यः नमो नमः नृभजिभ्यः स्वनिभ्यः नमो नमः स्वभ्यस्वबलिभ्यः नमः नमो भवाय च रुद्राय च नमः सर्वाय च पशुपते च नमो नीलग्रीवाय च श्रीकण्ठाय च नमः कवर्धिने च व्युक्तकेशाय च नमः सहस्राक्षाय च सर्वधन्वने च नमो गिरिशाय च शिबिभिक्ताय च नमो नीरुष्टमाय केशमले च नमो
सरस्वाय च वामनाय च नमो भरते च वसीयते च नमो वृद्धाय च संवृद्धने च मातृजाय च प्रथमाय च नमः आसवेशाधिराय च नमः शीघ्राय च दीर्घाय च नमः पूर्ण्याय च वस्वन्याय च नमः स्वदेशाय च दीर्घाय च नमो ज्येष्ठाय च घनिष्ठाय च नमः पूर्वजाय च परजाय मध्यमाय च प्रकल्पाय च नमो जगन्याय च पुत्न्याय च नमः सर्वज्ञाय च प्रतिसर्याय च नमोयाम्याय च जैन्याय च नमो गद्याय च गंजाय च श्रोज्याय च वसान्याय च नमो वन्याय च गत्याय च नमः श्रवाय च प्रतिश्रवाय च आशुषेनाय च सुरधाय च नमः सूराय च भिन्दिने च नमो वर्गिने च नमो भिन्दिने च कवचिने च नमः सजाय जगसेनाय च नमो दुर्गत्याय च भरण्याय च नमो विष्णवे च प्रमुराय नमो तौदाय च प्रतिदाय च नमो निषङ्गिने च सुमले च नमः कृष्णे च वायुविने च नमः स्वायुजाय च ब्रह्मणे च नमः श्रद्धाय च भक्त्याय च आद्याय च नित्याय च नमः सूर्याय च भक्त्याय नाट्याय च वैचन्द्राय च नमः कोव्याय च भक्त्याय च नमो वश्याय च वश्याय नमो नित्याय च नित्याय च नमः नित्याय भक्त्याय च नमो वाक्याय च नित्याय च नमो वाक्याय च वाक्याय च नमो विजन्वतेभ्यो नमः निद्रेभ्यो नमः मीवतेभ्यः देहन्दस्पदेतरुद्रन्निकरोदिता येषां पुरुषाणां येषां वधूनां मा भेर्मा रोमो येषां इन्द्रियामते या रुद्रशिवा धनो शिवा विश्वागवेषधी शिवा रुद्रस्य भेषधी जयानो मृजीवतेः मागं रुद्राय तपसे तपत्तिनेः जयत्प्रियाय प्रवरामहे मधिं यदा न समसज्जिवते चरिष्महे विष्णं विष्णं ग्रामे अस्मिन् जनाग्रहं यदा नो रुद्राजनमयस्फिरित्यप्रियाय नमस्कारिके मध्ये यत्संशयोश्च मनुराजते यदा तपस्यामचरुद्रप्रणीतौ मानो महान्तमुदमानोत्पदं मानभक्षन्दमुदमानमुक्तिदं मानो बहि पितरं मोदभाजनं क्रियामानस्तनुमोरुपरीक्षः मानस्थगे गणिहे मानहानिषिमानो रोचमानो स्वेचुरीरिषः लीलान्मानो रुद्रपामितो हजिरविष्मन्धो नमस्कारिके मध्ये आरात्ये भोक्तमदपूरिशक्ने यत्प्रियराजसूनमस्मदे अस्तु रक्षाचनो अभिषदेवभ्यो विराचनकर्मयस्य श्रीसंगतपदं विमानं प्रसन्नधीमहत्मक्षं विराजिरुद्रे रुद्रत्वभानो अनेकेष्वमुपदेशेनाभागं करुणो रुद्रस्य हेतुकरणत्वपरिप्रेतस्य धूमदिरकायोग अवस्थिरा भगवत्संयुक्तनीलोकाय मणियाय मणिः नीलिष्टमस्मृतः शिवो न सुमना भव आयुधं मृगादि कृत्युं वचान् आचरभिमागं विप्रदायहि विदहितविलोकितनमस्ते शुभमोह यास्ते सहस्रं वेदियोन्यमस्मबन्धुराः सहस्राणि सहस्रदा भागवोत्सववेदयः प्राचानी चानो भगवत्पराचीनां गादधि सहस्राणि सहस्रभूये रुद्रा विभुजाः तेषां सहस्रयोजने कदम्बानि जन्मसि अस्मिन् महत्यन्नवे अन्तरिक्षे भवादि नीलक्रीवासिघण्टाः सर्वाधिकसमाप्ताः नीलक्रीवासिघण्टाधिपतं रुद्रावसिताः ये वृत्तेषु तस्मिन् च नीलक्रीवाविरोचिताः ये भूतानामधिगतियोगिताचक्षतज्ञः ये अन्ये नित्यं दिवाक्येषु विवधोजनाने ये प्रदाम्बुविरुद्धैव विदाजिर्भितः ये तीर्थानि प्रचरन्ति सुखाबद्धो शङ्किनः न ये तावन्तश्च भूयाहुंसस्तरिशो रुद्रादिगस्ये ये तावन्तकस्य योजने प्रपन्नानि धर्मसि अस्मिन् योगे प्रतिज्ञां ये अन्तरिक्षे ये दिव्ये श्रावन्नं
संवादो वर्षमिदमत्येभ्यो दशप्रासि दशदक्षिणादशप्रतीसि दशोदीति दशोद्वातेभ्यो मनतेनो महेन्द्रियेयं विष्णो यच्छनो कीर्तिदं भोजद्वेदयामि त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिर्वट्टिवर्धनं पूर्वानुमदन्तरां मृत्योर्मुक्षीयमानदात् यो रुद्रोऽघ्नं योऽक्षीयवसुदेशयो रुद्रो विश्वाभवनां विवेच तस्मै रुद्राय नमो हितु नमः श्रीयपुरुषगन्धायो विश्वक्षत्रैवेशस्य यशामहे सौः मनसाय रुद्रं नमो वेद्यमनसुन्दरस्य अयं मे भगवानियं मे भगवत्रः अयं मे विश्वदेहेशयोगं शिवादिमत्यनः एके सदस्यमे ब्रह्माचामृद्योमत्यादिमन्तमे आन्यज्ञस्य भाजसा सर्वान् वेदामहे मुत्तवे स्वाहा मुत्तवे स्वाहा ॐ नमो भगवते रुद्राय विष्णवे मृत्युर्मे भागे प्राणानां सुन्दरसुरुद्रो मां शान्तः हीनाञ्जीनाध्याजस्व नमो रुद्राय विष्णवे मृत्युर्मे भागे ॐ शान्ति शान्ति शान्तिः सदाशिवो अग्नादित्यो सदोषधैमादत्तन्द्रवाङ्गिरः भिन्नैर्वादे विरागसम् आदच्च मे प्रदच्च मे प्रियदीच्च मे प्रसिदीच्च मे धीदिच्च मे सुदीच्च मे सरच्च मे सौगच्च मे भागच्च मे सुदीच्च मे जोदीच्च मे चच्च मे वामिच्च मे व्यामच्च मे सुच्च मे चित्तञ्च महादीतञ्च मे वाच्च मे मनच्च मे सक्षिच्च मे श्रोत्रञ्च मे दर्शच्च मे बलञ्च महोजच्च मे सरच्च मादिच्च मे जराच महात्मा च मे धनुच मे कर्म च मे कर्म च मे गानिच्च मे स्थानिच्च मे नरोगञ्च च मे शरीरानिच्च मे ज्येष्ठञ्च महाधिपत्यञ्च मे मध्यच्च मे वाङ्गच्च मे मृच्च मे मृच्च मे हेमा च मे महिमा च मे गरिमा च मे गरिमा च मे भस्मा च मे त्राभ्या च मे वृद्धञ्च मे वृद्धिश्च मे सत्यञ्च मे शुद्धा च मे जगच्च मे जनच्च मे वसच्च मे दिशिच्च मे क्रीडा च मे मोदच्च मे जातञ्च मे धनिष्यमानञ्च मे सुक्तञ्च मे सुकृतञ्च मे विद्यञ्च मे वेद्यञ्च मे भूतञ्च मे भविष्यच्च मे सुखञ्च मे सुभदञ्च मृत्यञ्च मृत्युच्च मे कृत्यञ्च मे कृत्यच्च मे मदिश्च मे सुमदिश्च मे संच मे मयच्च मे प्रियञ्च मे कामच्च मे कामच्च मे सौमनसच्च मे भद्रञ्च मे श्रेयश्च मे वस्यच्च मे सच्च मे मगच्च मे त्रीणञ्च मे युद्धाच्च मे भद्रा च मे क्षेमच्च मे विधिच्च मे विश्वञ्च मे महच्च मे सन्धिश्च मे नाश्रञ्च मे सूच्च मे प्रसूच्च मे सेवञ्च मे लयच्च मवदञ्च मे अमृतञ्च मे अयुक्ष्मञ्च मे नामयच्च मे जीवादिच्च मे दीर्घायुत्वञ्च मे अनमित्रञ्च मे पदिञ्च मे सुखञ्च मे सैनञ्च मे शोषाच मे सुखिनञ्च मे ऊक्ष मे सुकृदाच मे बलच्च मे रसच्च मे मधुच्च मे शक्तिच्च मे समीधिच्च मे कृषिच्च मे वृष्टिच्च मे जैत्रञ्च मोत्कृत्यञ्च मे रैच्च मे राजिच्च मे पुष्टञ्च मे पुष्टिच्च मे भुविच मे प्रभुच मे भगुच मे भूयश्च मे पूर्णञ्च मे पूर्णधरञ्च मे अच्युतिच्च मे भूयवाच्च मे अन्नञ्च मे सूच्च मे भृगयच्च मे विवाहच्च मे माशाहच्च मे शिलाहच्च मे मुक्ताच्च मे कल्पाहच्च मे गोधूमाहच्च मे असुराहच्च मे प्रियङ्गवच्च मे वच्च मे श्यामाकाहच्च मे निवाराहच्च मे अस्माच्च मे मृत्तिकाच्च मे कलियच्च मे पर्वताच्च मे सुखदाच्च मे वनस्पतियच्च मे गलिन्यञ्च मे यच्च मे शीतञ्च मे ध्रुवच्च मे श्यामञ्च मे लोकञ्च मे अग्निच्च महावच्च मे वीर्यच्च महोत्सयच्च मे कृष्णपञ्चञ्च मे कृष्णपञ्चञ्च मे कराम्याच्च मे पशुवादिन्याच्च यज्ञेन कल्पन्ता विद्यञ्च मे विद्यच्च मे भूतञ्च मे भूतिच्च मे वसुष मे वसुदिच्च मे कर्मच मे शक्तिच्च मे हस्तच्च मे हेमच्च मे दिच्च मे सदिच्च मे अग्निच्च महेन्द्रच्च मे सोमच्च महेन्द्रच्च मे सविताच्च महेन्द्रच्च मे सरस्वतीच्च महेन्द्रच्च मे बृहस्पतिच्च महेन्द्रच्च मे मित्रच्च महेन्द्रच्च मे वरुणच्च महेन्द्रच्च मे ज्येष्ठाच्च महेन्द्रच्च दादाच्च महेन्द्रच्च मे अश्विनोच्च महेन्द्रच्च मे मरुतच्च महेन्द्रच्च मे विश्वेच्च मे देवा इन्द्रच्च मे पृथिवीच्च महेन्द्रच्च अन्तरिक्षञ्च महेन्द्रच्च मे गौच्च महेन्द्रच्च मे दिशच्च महेन्द्रच्च मे मूर्धाच्च महेन्द्रच्च मे प्रजापतिच्च महेन्द्रच्च मे आगंसच्च मे रमिच्च मे दाहाभ्यच्च मे अधिपतिच्च मे वापुंसिच्च मे अन्तर्यामच्च मैत्रा भाजवच्च मे मैत्रा वर्णस्माश्विनोच्च मे प्रस्थानच्च मे शुक्रच्च मे मण्डीच्च माकरहिणच्च मे वैश्वदेवच्च मे ध्रुवच्च मे वैश्वानरच्च मृगगृहाच्च मे अधिगृहायाश्च मे इन्द्राग्नच्च मे वैश्वदेवच्च मे मरुत्करीयाश्च मे महाभेन्द्रच्च महादित्यच्च मे स्वामित्रच्च मे स्वारस्वतच्च मे पौष्णच्च मे भाग्निभटच्च हारिचर्धनच्च मे दीर्घच्च मे वर्गिच्च मे वेगिच्च मे दृष्टिहाच्च मे सुतच्च मे सरसाच्च मे रावाणाच्च मे सुरवच्च बरवाच्च मे दिशमनेच्च मे द्रोणभंसच्च मे वायुज्ञांश्च मे भूतप्रच्च माधुनीय
यश्च अग्निः तरञ्च मे हविर्दानं च मे दधाच्च मे सदच्च मे प्रोडाचाहच्च मे प्रसदाच्च मे अवभृतच्च मे स्वागाधारश्च मे अग्निश्च मे कर्मच्च मे अक्कच्च मे सूर्यच्च मे भ्राणच्च मे अश्वमेधच्च मे पृथिवीच्च मे दिदिच्च मे गौच्च मे सत्कलीरं विज्ञेन कल्पन्ता उच्च मे चामच मे सोमच्च मे सूच्च मे दीक्षाच्च मे तपच्च मृगञ्च मे मृगञ्च अहोरात्र्याः गन्धरेच्च मे विज्ञेन कल्पेताम् गर्गाश्च मे वत्साच्च मे त्रिविच्च मे त्रियविच्च मे नित्यवाच्च मे नित्यघीच्च मे पञ्जाबीच्च मे त्रिवत्सच्च मे त्रिवत्साच्च मे निरेगीच्च मे कष्टवाच्च मे पवित्रवीच्च मे उषाच मे ऋषवच्च मे वेगच्च मे नत्वाञ्च मे देहच्च मायुर्यज्ञेन कल्पतां प्राणो यज्ञेन कल्पतां पानो यज्ञेन कल्पतां ध्यानो यज्ञेन कल्पतां चक्षुर्यज्ञेन कल्पतां श्रोत्रं यज्ञेन कल्पतां मनो यज्ञेन कल्पतां वाक् यज्ञेन कल्पतां आत्मा यज्ञेन कल्पतां यज्ञो यज्ञेन कल्पतां एकादश मे तिस्रश्च मे पञ्चदश मे सप्तदश मे नवदश एकादश मे त्रयोदश मे पञ्चदश मे सप्तदश नवदश मे एकविंशतिश्च मे त्रयोविंशतिश्च मे पञ्चविंशतिश्च सप्तविंशतिश्च मे नवविंशतिश्च मे एकत्रिंशच्च मे त्रिंशच्च मे चतुर्दश मे अष्टादश मे द्वादश मे षोडश मे विंशतिश्च चतुर्विंशतिश्च मे अष्टाविंशतिश्च मे द्वात्रिंशच्च मे चतुर्विंशच्च मे चत्वारिंशच्च मे चतुश्चत्वारिंशच्च मे अष्टाचत्वारिंशच्च मे आजश्च प्रभवत्यादिगश्च कृतश्च स्वश्च मूर्ताच यज्ञयज्ञाद्याजनत्राद्यश्च भुवनश्च भुवनस्तादिवदित्य यदा देवगुर्मनो यज्ञने पुरस्करिर्ब्राह्मणानि शमन्ति श्रीते देवा सोहवाचकर्तृविमा धर्मामादिमन्ते मनुमनुष्ये मनुजनुष्ये मनुवक्ष्यामि मनुवदिष्यामि मनुमदिदेवेभ्यो वाचमुद्याचकं मत्सृषेण्याः मनुष्येभ्यस्तं मा देवा अवन्ति सौभाये पितरो नमन्तु ओम शांति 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 सहस्रशीर्षा पुरुषः सहस्रार्थ सहस्रपादे प्रभोमिं विश्वदा विश्वा अद्यचित्तं दशांकुलं पुरुषयेवेदं सर्वं यत्भूतं यत्प्रपद्यं यदामृतस्वच्छेषानः यजमेनादिरोगधी एतावानत्यं पुनः अविद्यायादित्यवृक्षः पादोऽस्ति विश्वाभूतानि सर्वादस्याब्दुबन्धिः सर्वादोक्तवदे पुरुषः पादोः देवाभवात्मनः ततो विश्वं विश्रामहे शासनामसमीहि तस्मात् विराजते पुरुषः तदातोऽद्यविषः तस्माद्धूमिनतोषः यत्पुष्पेन देवा यज्ञमदन्वद सदा लोकाभुमखिलेदं पुरुषं महान्तं आदित्यबन्धं तमसत्तु भावे सर्वाणि रूपाणि विचित्रतीरः नामानि कृतानि वदन्दास्तेः राजा पुरस्तात् पुरुषाधिकार चक्रप्रविद्वान् परिसरस्रः अनेकं विद्वान् मुनिकवधि अन्यपन्थायनाय विद्यते यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः तानि धर्माणि प्रधान्यासन् देवनाथं महिमानसन्धे यत्र पूर्वे सान्ध्यासन् देवाः यज्ञसम्बोधप्रतिवेशादि तस्य प्रत्याविदतत्रूपमेधि तत्पुरुषस्य विश्वनाथं मुक्तेः वेदाहमेदं पुरुषं महान्तम्
नाभिक्षरं हंसनमुखरत्नात् समीपं विश्वासमुदैकवधि नान्यपन्था विद्यते जनाय प्रजापतिश्चर्य लभ्येन्द्रः अजायमानो बहुजायते अष्टनीरापरिजानन्ति योनिं हरिचेनामृतमिच्छन्ति वेदः यो देवेभ्यः परधि यो देवानां परधिरः भूर्भुवो यो देवेभ्यो जातः नमो जाय ब्राह्मणे इदं ब्राह्मं वदन्तः सेवाग्रेवब्रह्मन् यस्मैवं ब्राह्मणो विद्यात् तस्य देवाचं वचेः श्रीश्वरे लक्ष्मी च वदन्योः अहोरात्रे भास्वे नक्षत्राणि रूपम् अग्निहो यात्रम् विष्णुं मनिजानः अमुं मनिजानः सर्वं मनिजानः तदक्षरतीरशं देवं विश्वाक्षं विश्वशम्भुवं विश्वं नारायणं देवमक्षरं परमन्तरं विश्वरणं परमाहितं विश्वं नारायणं हरि विश्वमेवेदं विश्वस्तिष्ठमुदीभिः परिविश्वस्यास्मीश्वरकं भास्वरकं शिवमच्युतं नारायणं महादेयं विश्वात्मानं परायणं नारायणं परो योग्यात्मा नारायणः परः नारायण परब्रह्म तत्त्वन्नारायणः परः नारायण परो ध्यानं नारायणः परः जगत्सर्वं तस्यै सूर्येन्द्र अन्तर्बहिर्जगत् सर्वं व्याप्य नारायणः अनन्तमद्वयं कविकं समुद्रेन्द्रं विश्वशम्भुवं कवचक्रीभासनमुद्रेन्द्राशिरोमुखम् अलोनिष्ठाविरत्राम्भिर्मध्यामधुर्गुप्तदी ज्वालमादाकुलं भावी विश्वस्यायतनमोहते सन्तरमध्याविश्वलम्बस्या कोशसन्निभं तस्यान्ते सूक्ष्मं सूक्ष्मं तस्मिन् सर्वं प्रतिष्ठितम् अस्मद्ध्ये मकानस्य विश्वाक्षरविश्वलोकः सोऽघ्नविद्भुजं चित्तन्नाकारमजरत्कवि नियमुत्तमयत्तादीवत्वयच्छत्रमण्डलः चन्द्रादैः सन्देहमावादतनमस्तः तस्य मध्ये वन्यशिख अनियोः स्वादिवत्सः नीलमूयतमध्यक्षादितुल्येकेव भास्वरा ईकारसुखवद्गर्वी बीजापाः सत्यमुद्गमा तस्याः शिखायोः मध्ये परमात्मा विवक्षितः स ब्रह्म सचिव सकरीसेन्द्ररसोऽक्षर परमस्वराट् युगं सत्यं परब्रह्म पुरुषं विष्णुविग्रहम् ऊर्ध्वरेतं विरोधाक्षं विश्वरूपाय वै नमः नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् विष्णुर्नवं वीर्याणि प्रवोचं यत्पार्थिवानि ओमेद्यागं शिरोस्कवाय विद्यागं सहस्रं विसक्रमाश्रेयो हायो विष्णोरहारमसि विष्णोः विष्णुमति विष्णोस्तत्रेः विष्णुः सुरति विष्णोः ध्रुवमति वै शुभमति विष्णवे त्वा ओम शांति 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 राजवेदते सर्वामसोमराजेतोमपदादिहेतः शनःपरिषदि दुर्गाणि स्वायामे वसिन्धुर्गन्धाटक्निः आमट्निवरणां दवदां वन्दीं वैलोचनीं कर्णमणिं दुष्टां दुर्गां देवीं चरणवमन्दवद्दे सुवरदे नमः अग्ने त्वं पाययामद्योऽस्मान् शक्तिदेवी दुर्गान् विश्वाः विश्वानि नो दुर्गः गार्वेदश्चिन्निन्दः वादिगारैः अग्ने अग्निमन्मताद्वानोः अस्माकं मोचिनिरारुमाः सुदनादितं सकमानमुक्रमग्निवेम परमासुरस्तात् शनःपरिषदि दुर्गाणि विश्वाचामत्ते भो हरिदुर्गाग्निः रत्नोचितमेत्योत्तरमनाय गोदाय विद्युति स्वान्द्याने महामृत्ये स्वासमेन्द्रसोमानस्य बोधेरिष्टिदाचित्तन्दमेन्द्र विष्णोहि सन्दमेन नामस्तवैदं ह्याणोष्टवेनानेन्द्रां कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् हिरण्यवर्णां किरणीं चन्द्रदर्शिनां चन्द्रां हिरण्यं लक्ष्मीं जातवेदो महाभागां महाभुजातवेदो लक्ष्मीर्मनगामिनीः यस्यां हिरण्यं विद्येयं पामश्रं पुरुषाणहम् अश्वगोदां प्रथमज्ञां दक्षिणां तत्प्रबोधिः इयं देवीं विवक्तये श्रीकादेवीं सह तां संस्मितां व्यापारां माद्रां हिरण्यं वत्तां भक्तिरण्यं पत्नीं शिलां बध्नां दां महत्रे श्रियं चन्द्रां प्रभासां राजहन्तीं श्रियं लोके देवदूतां दारां तां भग्नीं करणमन्दवत्ते लक्ष्मीं मे सदां तां वृणे आदित्यवर्णे तपगोदिगादो वनस्पतिश्च विक्षोभबिम्बः तस्य फलानि तवसानुगन्धवायाभ्यायाप्तवाक्या लक्ष्मीः उभययुगां देवसदकीर्तिश्च मणिना सदा आदुर्भुजोऽस्मिनास्ति यच्चित्तित्वं ददामि ज्येष्ठां लक्ष्मीं नाशयाम्यहम् अबूदिमसंवृत्तीत्य सर्वान् निर्जितमे गृहात् वन्दे त्वां सदाधिष्ठां विष्णुपुत्रां तुलसीः
शरीरं सर्वभूतानां प्राणिको भवत्वेन्द्रियं मनसत्तां मावोनिमाचक्रमधीमहि वसूनां रूपमन्यस्तनयस्त्रीवेदां सदा अर्थमेन प्रजाभूतानि सम्भवतत्त्वमः श्रियं मातरमे कुले मातरं पद्मनाभि मातस्वरन्दिस्थितानि शक्तेन वसमेतये देवेन मातरं श्रियं मातरमे कुले आद्यां पुष्करणीं पुष्टिं चन्दां जलमार्हि सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो नागः आद्रां पुष्करणीं ज्येष्ठीं पिङ्गलां पद्मनाभि चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो नागः तां महावरिजातवेदो लक्ष्मीं नन्दगामिनीः यस्यां हिरण्यं प्रभुदं बाह्वो महादेवी च विद्महे विष्णुभक्ति च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ईर्वत्यस्य नाविष्टनारोः क्षमावीधः शोभमानं महीयते धान्यं धनं वसुं बहुपुत्ररावं शतसंवत्सरं दीर्घमायुः दुर्गा देवी विषमाणा नाथा विश्वासी वज्राजनश्रमाणा या दुष्टानि गमाना विदिताः निहत्यते मुहते सुवीराः या ब्रह्माण्डस्त्रीदया या दुष्टक्षेत्रं विद्यते वसुषाणो यशस्वतिनो महीये मेघान्महिन्द्राय मेघान्ते सरस्वती देवान्ते अक्षरादालापुकावितरस्ता अक्षराज्ञामेरात्मनः देवी या सरस्वती सामाः वेदाक्षरेण स्वाहा आमाहं वेदाक्षरेण पूज्यस्वती वेदा विन्दमाना सामाहं वेदा शुक्रदीघातिसंज्ञां मयि वेदामरि प्रदामयस्तेरदराजमयि वेदामरि प्रदामयीन्द्रेन्द्रेन्द्राजमयि वेदामरि प्रदामयि सूर्यो प्राजो ददातु यो ब्रह्मा ब्रह्मण बुद्धभार प्राणेश्वर कृतिवासाः पिनाक्षी ईशावान्देवस्वनायुद्धराज तस्मै विभोविपुंशात्मेन विभ्राजमानशरीरस्य मध्यालोचमाना कर्मरुचिराकाशे समृद्ध्या कामवनित्यघोराजाशे ब्रह्मज्योति ब्रह्मलक्ष्मीश्वरब्रह्मणारूपं देव्यां स्वर्णरङ्गप्रथमकमलश्चन्द्राभिषेकनामोकुदेन श्रियं लक्ष्मीमङ्गलामम्बिकां कां षष्ठीं लीलामेन्द्रतेने पितागो विद्यां ब्रह्मजोनिं सुन्दरोपां रासे दर्पयामोकुदेन दाक्षायज्ञ सर्वज्ञ विश्वरूपा विरूपाः कृतनगरन्ते यशयोग्यादिशेन कृतमिदं जषन्दात् विद्यासना बहुरूपा पुराणा आयुष्यवान् प्रमत्रं धीरान् तेभ्यो विदोनिययाय नमः प्रजातं वीर्यमोहधीरान् एकपुरस्ताय एकपुरो गुणस्तोभाः आमेव मुक्तानां वराणि सर्वमविदुर्विकाचिहेतुः वसुरुद्रानादित्यां नरगोर्याद्यां मन्दर्वादिश्च विदेवस्य विश्वानि मृगं सत्त्वादीशां गुणेश्वरः सर्वां जगतं विद्वाचार्यिष्ठां प्रिया सस्पदे विष्णु तन्नो धर्मसन्मरेण सुगन्धः प्रेयारामृत्युर्जतिराम् तन्नो मित्रसंवरुणः सन्नो भवत्यर्यमा सन्न इन्द्रो विगतभिः सन्नो विष्णुर्वक्रमः नमो ब्रह्मणे नमस्ते वायु त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्म वदिष्यामि मृगमदिष्यामि सत्यमदिष्यामि तन्नामवतु तद्वक्तारमधु अवतु माम् अवधवक्तारम् ॐ शान्ति शान्ति शान्तिः तन्नो मित्रसंवरुणः सन्नो भवत्यर्यमा सन्न इन्द्रो विगतभिः सन्नो विष्णुर्वक्रमः नमो ब्रह्मणे नमस्ते वायु त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वामेव प्रत्यक्षं ब्रह्मावदिशं ऋतोवादिशं सत्यमवादिशं तन्मामाभीत् तत्कर्तारमाधीत् आभीमाम् आभीत् कर्तारम् ॐ शान्ति शान्ति शान्तिः सगना भवतु सगनो भुनक्तु सगवीर्यन्तरवावहै तेजस्विनावधीतमदत्मादिशावधैः ॐ शान्ति शान्ति शान्तिः तच्चक्षुराग्निमहे गायं यज्ञाय गायं यज्ञपतिः दैवी प्रतिलक्ष्णः स्वस्तिर्मानुषेभ्यः भूर्गन्धिराजवेषजं सन्नो हस्तद्विपदे सञ्चुदुष्पदे ॐ शान्ति शान्ति शान्तिः हरिः ॐ हर हर नमः पार्वतीपदे हर हर महादेव सुन्दरहृदयसुरे पोற்றி नाटवर्कुमरेवा पोற்றி पोற்றி शिवगडाक्षं परिपूर्ण आदिपराशक्तिकी जय स्नानानन्तरमाचमनीयं समर्पयामि वस्त्रं सूक्ष्मं कुबेरं देवनाभिदुर्लभं विधानत्वं उमाकान्तं नमामहेश्वराय नमः
वस्त्रात्तच्छदां समर्पयामि वैदात्तच्छदां समर्पयामि ॐ श्रीगन्धं चन्दनं दिव्यगन्धाख्यं समोनभरं विलेपनं श्रेष्ठेषु मत्स्यगन्धं प्रतिगीकृता श्रीउमामहेश्वराय नमः दिव्यगन्धां धारयामि नन्दश्रियोगरहृद्रा कुङ्कुमं समर्पयामि अक्षतां चन्द्रवर्णाभां साधेयां सलिलां शुभां अलङ्कारां धारयस्व महाप्रभो श्रीउमामहेश्वराय नमः अक्षतां समर्पयामि माल्यानीनि सुगन्धीनि मालत्यागीनि वै प्रभो मायाकृतानि पुष्पाणि पूजा सन्दर्भसङ्कर श्री उमामहेश्वराय नमः पुष्पमालां समर्पयामि ॐ परिक्रिया शिवाय नमः पादौ पूजयामि ओं सर्वाय नमः पुष्पौ पूजयामि ओं रुद्राय नमः यानि पूजयामि ओं ईशानाय नमः गंगे पूजयामि ओं परमात्मने नमः गुरु पूजयामि ओं हराय नमः जगनं पूजयामि ओं ईश्वराय नमः पुष्यं पूजयामि ओं स्वर्णरेतसे नमः कटिं पूजयामि ओं महेश्वराय नमः नाभिं पूजयामि ओं परमेश्वराय नमः उदरं पूजयामि ओं स्फटिकाकरणाय नमः वक्षस्वरं पूजयामि ओं त्रिपुरहन्त्रे नमः बाहुं पूजयामि ओं सर्वार्थप्रदायिने नमः हस्तां पूजयामि ओं नीलकण्ठाय नमः कण्ठं पूजयामि ओं वाचस्पते नमः मुखं पूजयामि ओं त्र्यम्बकाय नमः नेत्राणि पूजयामि ओं बालचन्द्राय नमः ललाटं पूजयामि ओं गंगाधराय नमः जटामण्डलं पूजयामि ओं सदाशिवाय नमः शिरः पूजयामि ओं सर्वेश्वराय नमः सर्वाङ्गानि पूजयामि ओं शिवाय नमः ओं महेश्वराय नमः ओं शम्भवे नमः ओं विनाशिने नमः ओं शशिशेखराय नमः ओं वामदेवाय नमः ओं विरूपाक्षाय नमः ओं अवद्धिने नमः ओं नीललोहिताय नमः ओं शंकराय नमः ओं शूलपानवे नमः ओं गट्वाङ्गिरे नमः ओं विष्णुवल्लभाय नमः ओं शिवविट्टाय नमः ओं अंबिकानाथाय नमः ओं श्रीकण्ठाय नमः ओं भक्तवत्सलाय नमः ओं भवाय नमः ओं सर्वाय नमः ओं त्रिलोकेशाय नमः ओं श्रीकण्ठाय नमः ओं शिवाप्रियाय नमः ओं उग्राय नमः ओं कबद्धिने नमः ओं कामार्ये नमः ओं दकासुरभूतनाय नमः ओं गंगाधराय नमः ओं ललाटाक्षाय नमः ओं कालकालाय नमः ओं कृपानिधये नमः ओं भीमाय नमः ओं भरतभक्ताय नमः ओं मृगपानवे नमः ओं जटाधराय नमः ओं कैलासवासिने नमः ओं कवचिने नमः ओं कठोराय नमः ओं त्रिपुरान्तकाय नमः ओं विशाखाय नमः ओं विश्वभारूढाय नमः ओं भस्मोदूरितविग्रहाय नमः ओं सामप्रियाय नमः ओं स्वरमयाय नमः ओं त्रिमूर्तये नमः ओं मणीश्वराय नमः ओं सर्वज्ञाय नमः ओं परमात्मने नमः ओं सोमसूर्याग्निरोचनाय नमः ओं अभिषे नमः ओं यज्ञमयाय नमः ओं सोमाय नमः ओं पंचवक्त्राय नमः ओं सदाशिवाय नमः ओं विश्वेश्वराय नमः ओं वीरभद्राय नमः ओं घननाथाय नमः ओं प्रजापतये नमः ओं हिरण्यरेतसे नमः ओं दुर्गश्राय नमः ओं गिरीशाय नमः ओं गिरिशाय नमः ओं अनघाय नमः ओं भुजङ्गभूषणाय नमः ओं गद्धाय नमः ओं गिरिगन्धने नमः ओं गिरिप्रियाय नमः ओं कृत्यमातये नमः ओं पुराराधये नमः ओं भगवते नमः ओं ब्रह्मसादिमाय नमः ओं मृत्युञ्जयाय नमः ओं सूक्ष्मतन्वे नमः ओं जगत्स्वापिने नमः ओं जगत्पुरे नमः ओं व्योमकेशाय नमः ओं महाशैलजनकाय नमः ओं चारुविक्रमाय नमः ओं रुद्राय नमः ओं भूतपतये नमः ओं सानवे नमः ओं अहिर्विद्याय नमः ओं दिगंबराय नमः ओं अष्टमूर्ते नमः ओं अनेकात्मने नमः ओं सात्विकाय नमः ओं शुद्धविग्रहाय नमः ओं शाश्वताय नमः ओं खड्डमर्षवे नमः ओं अजाय नमः ओं पापविमोचनाय नमः ओं मृडाय नमः ओं पशुपतये नमः ओं देवाय नमः ओं महादेवाय नमः ओं अभ्याय नमः ओं हरे नमः ओं भगनेन्द्रविजय नमः ओं अव्यक्ताय नमः ओं दक्षान्तरहराय नमः ओं हराय नमः ओं भूतलिङ्गविजय नमः ओं अव्यग्राय नमः
ओम सहस्राक्षायै नमः ओम सहस्रपदे नमः ओम अपवर्गप्रदायै नमः ओम अनन्तायै नमः ओम तारकायै नमः ओम परमेश्वराय नमः ओम भवाय देवाय नमः ओम भगस्य देवस्य नमः ओम सर्वाय देवाय नमः ओम सर्वस्य देवस्य नमः ओम ईशानाय देवाय नमः ओम ईशानस्य देवस्य नमः ओम भगवते देवाय नमः ओम भगवते देवस्य नमः ओम रुद्राय देवाय नमः ओम रुद्रस्य देवस्य नमः ओम भीमाय देवाय नमः ओम भीमस्य देवस्य नमः ओम भरतो देवाय नमः ओम भरतो देवस्य नमः सत्यो जातं प्रगत्यामि सत्यो जाताय वै नमो नमः भवे भवेनादिभवे भवस्सुना नमोद्भवाय नमः वामदेवाय नमो श्रेष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः सर्वविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलपरिमलाय नमः सर्वभूषणमनाय नमो मनोन्मनाय नमः घोरेभ्यो घोरेभ्यो घोरघोरदेभ्यः सर्वेभ्यः सर्वसर्वेभ्यो रुद्ररूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ईशानः सर्वविद्यानां ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिः ब्रह्मा शिवो मे अत्र सदा शिवो नमो हिरण्यपावके हिरण्यवर्णाय हिरण्यरूपाय हिरण्यवदे अंबिकावदे उमावदे पशुपतये नमो नमः हर हर नमः पार्वती परहे हर हर महादेवा शिवने पोटी पोटी परिपूर्णं पराशक्ति की जय। नीराजनान्तरमात्मनेयं समर्पयामि रक्षां धारयामि ॐ हर